रानी आए पहले घूंघट उठावे दो ठीक ना। छूचे जोने घूंघटा छूचे जोने घूंघटा उठाइए बमाल जी टिंग डिंग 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 डिंग। अब पहले दे दी कुछ निशानी देखाइए बमाल जी पहले दे दी कुछ निशानी देखाइए तो के सोना की अंगूठी लेके आई बारी दो पहले मुंह तो देखी देख ला अब जान तनी एकदम माई कहत रहे बहुत सुंदर बिया अरे तो देखे ना लाज लगत रही से शुरुआत कर दे रे ए अब हां चुम्मे अरे लाज लागत है राजा लाज लागत हो लाज लागत है राजा लाज लागत तनी फेरो ना नजरिया हमके लाज लागत है रारो दूरे रह हमसे हमके लाज लागत क्या हुए ऐसे ही मन लगे चुड़ैल बैठल भी आ जा कहाँ हो अगदले का रे चल ना बा आवा अरे नया नया गावना के नया ओठ लाली ओठ चाट चाट छिना कहीं की अरे नया नया गावना के नया ओठ लाली ओठ चाट चाट अरे गाड़ी आको ना ड्राइवर गइला थाक थाक गाड़ी आको ना ड्राइवर गइला थाक थाक मुंह पर बुझाता कि सारा गोबर छाप के भेजल बैसन हां हे सने मुंह के बड़ाई होता कि बाप रे बाप का पोदा ह मैं फेशियल करा के नहीं 1800 के फेशियल कराना पहेता ना भभकतड़ू आ ना करैले रहतू त ना करते हमें को कोनो काम के लागत हो एकर मतलब साफ चिल गुजर हो कभी भीतर से ना गोदर हम घर के बगल में ढेर रहो गोबर आप हम ओकनी के संग ना रहे हम अपन घर रहे खजन जा अरे हम का कहत नहीं बात समझतड़ू 1% का हां गोद दबा हमार बमल गोर दबा दे दबा दो ना पहले तो एजा दिमाग के नेस दब गेल बा आ तार गोर दबल भागता अरे भाग दे रे मैं कने वाले का रे ना मन ना तो तने का सारा निकलल का तोर माई के खोजलो निकलल तोर माई के आओ ना भीज गेल इतना दूर में प्रॉब्लम मनी सो आग ना भाई अरे सुताल बाड़ू बुझाता कि मार मैं जब तू ही जीत देले बाड़ू ई जगह रे ई जगह तू कर दे ना आवे के चाहिए का नाती शादी बियाह कर तब मम्मा ये के जोहतला राती बिराती भेरारू अगल ता हट छोड़ साड़ी हमरा खड़े बबसुत बा इतना भेखगर लुरगर पतोहिया खोजले बाड़ू हां चुड़ैल के सांस लागतिया ओ कतना सुघर लड़की खोजी जिया रे कचकचा के सुघर के नाम ले लहता 10 गो लड़की में लड़की देखले बानी 10 गो में ना रे उ तो 100 गो में बिया हां तब अब को 1000 गो में लड़की खोजी इतना तू भभकत अब के वैसा ना चाहिए का भाई हमके 10 गो में 10 में जैसा रस वैसा चाहिए भाई कौन खराब ये कुछ बोलो सेवन तो रख बउआ बोलले रही तब बर्दाश्त रही बाकी ऐसा ओकर रूप बाकी देख के हम डरा गइनी छरा गइनी रूप बाई का तू कहत रे सब करियाई चुड़ैल रहले भभकत या उजर की चुड़ैल गोर बिया और घर में नु ट्यूबलाइट की जरूरत नहीं के हमर पतो हिए गोर बिया ऐसन के उजोर रही बबुआ वैसा नजर के कोनो काम नहीं के बत्ती फ्यूज बा का भइल बा उ नहीं के कोनो काम करे का कहत देख बेटे राजीवी ठोक दे सकाले की बता दे देख मैदान क देनी ये राम अब बिल्कुल दो धा के आवत नहीं कि ना देखी त ना मनाइबो का कनिया देख तोरा खोजत आ गइली त कितना तरह से प्यार करते अभी एक के दिन में अभी रहत कितना तरह से प्यार देखबू त तू खुश हो जाइबू देख हमने आ देखो चला जा ए, चला
का मना रे बदरास नहीं के हो तू आई था तनी हेलो कर हे बबुआ ई कहो दाबा ए नाती पाउडर बेरहल घोसले बिया काजर तो बुझाता कि बाप रे बाप आम के फल काट बरे भोसरी वाला ये तेरी की ए, अब हम का कहि ना आइन कनिया के माई बाबू हाथ गोड़ त नीक बा अच्छा अच्छा घर के सही कनिया कतना सुघर बड़े बड़े आंख में देखता छी पाउडर बेसी घास लेल बड़ त लाखों में एक बार अरे हट तरमा के मुंह बा हमरा के केवा से ना पूछब ए भोसरी के देख देख फिर लगा दे मारी हट भाई हट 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 देख तरमा हमें पीवा देती कि जैसन सोचले रहने वैसन धनिया मोर बाड़ी सावर न गोर बाड़ू रे अखियाले बुका तो बाबा कर दे मारे शिकायत माई होइसन बिया माई होइसन न जाना लगे हमर कनिया के चला कितना जा। सुघर तो छोना नियन बरु ठीक है मोया अखिया फोर गाल मेकअप में छू देल जाना केने गल रे ए भानी चलो जा रानी हम जानले रहते हेने सुन हेने देखल चला हो घर में हम हेने जानले सुन बतिया सुन हेने पहले ई बता बिना देखले हम बियाह कइले बानी ऐसा त चला हो तू छिनरो बालू की जगह मैं जगह हम के स्वागत मनाई ना रो हमारा हम के जानले रहते कि कुल पाउडर ह त मुंहे से फुक फुक उड़ा देले रहती अइला हम माइले कहे खातिर या शादी को माई बाप कोतरे पड़ जातो तो नंबर वही त राय दिया हां नंबर ला नॉर्मल कहां हां अब बियाह शादी हो तो कुल घास पोत लिया हम घास लेल बन बियाह हो गेल तब अतन मत मैं घास लेके स्कूल में मार के जाई लेके पता न लियो स कि बोलिया बोले लू गोरिया जैसे बोले कोई लहरिया आओ माई कहां पर हम के मनाओ तो तू आ तो चुप है तो दादी हो ई बताओ जरूरी बा अब हां बदमुआ होला हम ही दे तू पिए बादाम का दूध माई से मांगा जाला अपन दूध पियाएंगे चल चलो कोई बात नहीं आओ अरे अरे रबिया नतिया दोगलन में कातना चांद लेखा कोनिया बिया नतिया कत के निमने नखे आवत हम तो के बताओ तनी